ठीक सै। राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ कर राम राम जी। जी म्हारी बहन विमला बहन जी, ये कहानी सुनाओ जी, कहानी के सतयुगी अर कलयुगी दोनों हाँ, कुछ भी है बेबे, माँ बाप की देख डांट काम भी आवै है, अर बेबे के किसी चुभ भी जावै है। सारी ढाल का सौदा, और माँ बाप तो बेबे डांट्या ही करै थे अपने बालकां नै। हैं। अर जिदे किमे पास हो। बेबे पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताओ बहन किसी लागी। राम राम बहनों। अर बेबे भाई हुड्डा नै देख, भूपेंद्र हुड्डा नै ये सारे नंगे नाच अर ये सारे बंद कर दिए। अर बेबे अपनी संस्कृति नै खूब बढ़ाओ आगे, बढ़िया बढ़िया ज्ञान की बात, बढ़िया कहाणी कुणी, अर बेबे भजन गरुआं के सारे इसे इसे गाओ। बढ़िया बेबे। हाँ, बहुत अच्छा करया बेबे इसने, इसका शुक्रिया भाई का। राम राम बेबे सारियां नै। सुगंती, एक 15 साल का छोरा था। अरे बेबे देख, माँ बाप करे तो अच्छे खातर। और माँ बाप भी घणा रोक्या टोक्या करता उसने। हाँ। इतना टोक्या करता, मतलब सारे दिन कोई भी काम करता जिदे उसने टोक्या करता। हाँ। अर एक दिन बेबे वो केक ले आया अपने जन्मदिन का। अर उसका बाबू का इतना गुस्सा हो गया बेबे, न बोल्या, कमांदा धमांदा, फंड करो तामे इतने। और वो केक ठा के भी उसका बाहर फेंक दिया। वो तो गलत करया बेबे उसने भी। माँ बाप ने भी हाँ। दोस्त बनकर रहना चाहिए इस उम्र में। हाँ, तो बेबे फेंक दिया तो छोरे का कसूता गुस्सा है। अब तो मन्ने जीणा ए कोनी। मेरी तो कदर ए कोनी घर में। जो भी मैं काम करूँ, जिदे रोका टोकी कर रहे हैं। इतना के मैं जमा ए घणा गलत सूं। भाई, इतनी के गलती है, औरां नै कोनी कहंदे, मन्ने क्यों कहें सारे? इसी तो घणी कोई हाँ, वो छोरा भी ना हुई थी। और न्यू बोल्या, आज तो मन्ने रहना ए कोनी, आज तो मैं जाऊंगा घर छोड़ के ना, मन में कर ली, और मरूंगा रेल तले, रेल आओगी तो। तो बेबे, वो के करया, एक बैठा था गाल में ताऊ सा, बोला, "ताऊ, तेरी साइकिल दे दे, दूर था स्टेशन घणी। अर मैं ही भाजूंगा थोड़ी बार में।" दे दी बे उसने साइकिल। बे उसकी साइकिल वो 400 रुपया में बेच दी उसने। हाँ। भाड़ा कोन था बेचारे धोरै। हाँ, और के? भाड़े बिना कौन बैठाओ? कोई भी ना बैठाओ। तो बेबे वो 400 रुपये लेके भाड़े के, अर बेबे बैठ लिया, ट्रेन में बैठ लिया, उसका मन बदल गया, मरया कोनी वो। हाँ। मरया कोनी तो बेबे 400 रुपया में तो कितनी दूर पहुंचेगा? हाँ। और खाण ने भी चाहिए। और किमे तो टिकट ले ली उसने। अर बेबे फिर किमे रोजमर्रा के लिए कुछ खा लिया उन्होंने। थोड़ा है कि ले ली। तो बेबे वो स्टेशन आ गया, वो तो पटक दिया राह में, बोला, "उतर, तेरी टिकट तो आड़े होगी।" आगे कोनी, वो टीटी आ गया, टीटी ने राह में पटक दिया। वो स्टेशन आ जाते, बोला, "इब कित जाऊं, ना तो मेरे धोरै रुपये, और मेरे धोरै तो कुछ भी कोनी, कोई भी राह कोनी, राह घर का रहा, पलड़िया की कागज दे बिना घर का नहीं था, वो काम हो गया उसका तो बेबे। बैठा बैठा बेबे सोचण लग गया, रोण लग गया, फिर बोला, "रोए भी के काम चल रहा है?" हाँ। हैं, ना किसी की चोरी करे काम चल रहा है। ना बेबे। तो बेबे ओड़ तै वो न्यू चाल पड़्या, गाम सा था। उधर की चाल पड़्या तो एक फैक्ट्री सी थी ना। और चाल पड़्या, न्यू बोल्या, "भाई, मन्ने काम दे दो, काम के।" अरे भाई, मन्ने तो न्यू न्यू जाणा था, मेरे तो उधर रुपये भी कोनी। ना तो मन्ने उनका, ना उनका। भाई, मैं तो इसा चाहूँ हूँ, मन्ने किमे 10-5 दिन में कमा ल्यूँ, किमे आगे पाछे चले जाऊँ। तो ना भाई, के काम दिया तन्ने? कोई काम कोनी म्हारे धोरै तो इसा। फिर वा बुढ़िया माता सी थी वे। न्यू बोली, "अरे बेटा, बुला ले इसने। यो भी कर लेगा तेरा काम अपने। किमे कुआ साग सब्जी ले दी, कुआ अपने फैक्ट्री में काम सै। न्यू एक ला लेंगे, बुला ले।" बुला लिया बेबे। बुला लिया तो न्यू बोली, "पहले तो इसने तो न्यू कर, नुहा दे। और दो जोड़ी इसके बढ़िया बढ़िया कपड़े दुआ दे।" बेबे कपड़े दुआ लिए, दो जोड़ी। और उसका काम था, वा ऑफिस में बैठा करदी बुढ़िया। "बस बेटा, कोई आवे तो मेरे धोरै भेज दिए, नहीं बारणे के बैठा दिए। बस तेरा यो ही काम सै।" बोला, "ठीक सै माता जी।" वो माता जी कहण लग गया उसने। तो बेबे कहण लग गया, तो सांझ हो, फिर वो घरां चल्या जाए बेबे। उसके सांझ ने पां दाबे बुढ़िया के। और खूब वो बुढ़िया की खूब सेवा कर गया। जमा ए इतनी सेवा करण लग गया, उसका इसा मन चढ़ गया वो छोरा, इसा शरीफ था जमा ए घणा। उसने जमा अपने दिल तै फालतू रखा हुआ। और उस के बुढ़िया के नी एक ए बेटा था, हाँ। वो उसका मर गया था। अर बेबे बहू के बालक कोनी होए थे, बहू भी चली गई, फिर दूसरी जगह ब्याह दी। तो उसका कुछ कोनी था। पर घणी दुखी। हाँ, वो तो घणी दुखी थी बेबे, उसने उनका अपने बेटे की छवि दिखा करती ना। अर बेबे वो बेटा भी इतना कारीगर, जमा नू तो नाड़ नू रखदा, अर सांझ ने बे पां दाबदा, अर मतलब कुछ सामान देता, कुछ भी काम हो, मतलब इसा रहण लग गया, जमा खुद का ही बेटा, दवाई पाणी ल्याणी और कुछ करना। हंस के बोलना, हाँ, उसका तो हो गया। जमा उस बिना तो इसे हो गए, जब रवाए कोनी। तो बेबे फिर एक दिन वा बहू आएगी। वा बहू आया करती उसका धोरै। तो नू बोली, "अम्मा जी, यो कौन सै?" बोल्या, "बेटी, नू ए काम करा था, इधर काम मांगण आया, मन्ने दे दिया। अर बेटी, बहुत अच्छा लड़का है यो तो, अर बहुत ही सेवा करे है।" तो सांझ हुई जद, तो बेबे वो सासू बहू बतलाऊं थी, बैठी थी। उन्हें इतना कुआड़ खोल के, नू बोल्या, "माँ जी, आपके पां दाबने थे।" नू बोली, "कोई बात नहीं बेटा, आ जे।" तो बेबे पां दाबण लग गया, फिर खूब बातें करण लग गया, बहू भी खूब बात करण लग गई। हैं, फिर वो बहू ने नू बोल्या, "ले, आपके भी पां दाब दियो।" नू बोली, "ना, मेरे तो के पां दाबेगा, शर्म की बात है भैया, तो मैं तो पां कैसे दबा सकती हूँ तेरे?" बोला, "के बात हो गया? अपनी माँ के, बेबे के, बुआ बाण के भी तो दाबे जा, हाँ। के बात हो गया, आपके भी दाब दूंगा, मन्ने कोई दिक्कत कोनी।" हाँ। नू बोली, "ना, मैं तो कोनी दबाती।" तो बेबे फिर वो लाग्या घणी कण, तो बेबे उसके भी दाब दिए। तो बेबे दाब दिए उसके। उसके भी दाब दिए। बता बेबे, वो बेचारे बालक। कमाल करे बेबे। कोई बात याद आ गई। तू करा। जी, काले में बुला। तो बेबे उसने भी पां दाबे नी, उसने भी बहुत अच्छा लगा, अच्छा तो लगे ही बेबे। अच्छा लगे बे, देख जो हाँ। संस्कारी बालक इसे काम करे तो बेबे, वा भी दो चार दिन रही बेबे खूब। अर बेबे उसकी बुढ़िया की तो इसी सेवा करे, वो फिर एक दिन नू बोल्या, "माँ जी, मैं," बोल्या, "घणे दिन हो गए, मैं एक दिन घरां जा आऊं। 2-3 साल हो गए रंदे ने।" तो बुढ़िया का फड़का हो गया बेबे। हाँ। कदे जाके आवे कोनी। उसका मतलब उस बिना ऐसा हो गया, जो इस बिना तो मैं रहूंगी कोनी। बस बे, वो मन में की बात कि मैं तो बेचारी दुखिया थी। अरे, उसने बेटा का माँ और फिर वे उसने ऐसा जम्मा ही घणा बढ़िया बेटा मिल गया। नू सेवा करण में, बोलण में, सारे काम करण में, फैक्ट्री में भी संभाल में, नू जम्मा सारे काम करण लग गया। अर बेबे उसका जो ब्याह रखी थी वा बहू, वो शराबी था डेढ़। हाँ। वा जो ब्याही थी अटके ने, हाँ, वा के करे तो फिर वा उस सासू ने कह दी, "हाँ माँ जी, मैं के करूँ, मेरे तो सारे तो रुपये ले ले, अर नू कह है, तू उड़ै तै रुपये ले आया कर। जड़ै ब्याह रखी थी, तू उड़ै तै रुपये ले के दे, बता मैं के करूँ? मन्ने तो कुकरे जीणे कोनी देंदा, इतनी दारू पीवे है, अर मारे है, मैं तो ना ही जांदी, नी उरे रह जांदी तो ही अच्छी थी, मैं तो ब्याह करा के पछताऊं।" अच्छा, वो दूसरा करा दिया। दूसरा करा दिया नी, वा सासू कुकर आखना तो बालक है। वा और किते ब्याह दी फिर। अर वा आया करदी सासू धोरै फिर। तो सासू का भी मन था बे, उनका प्यार था, जब तो वा आवती, हाँ। तो छोटी तू ये कर। और रखे तो रख गया, तो सारे बेटा ये जा लिया जद। तो बेबे वो आगे मिल गया घणा निकम्मा, उरा घणा सुख था, किस्सा का भी था, और बेबे सास भी बढ़िया थी, धन भी था। और बेबे वो मिल गया निरा शराबी, सांझ ने बे रोज कुट्टे, ल्या रुपये, ल्या रुपये, कड़ै तै रुपये ल्या बेचारी। तो कितने दिन देवेगी वा भी? कितना दे दे, हैं? कितना तो बेबे जमा नू छक ली, एक दिन न्यू बोली, "माँ जी, तू कहो नी, मैं तो आड़े रह जाऊँ, मैं कोनी जानती।" न्यू बोली, "बेटी, मैं तो बहुत राजी।" अर न्यू बोली, "बेटी, मैं तेरे सलाह दूँ," सासू बोली, "तू डेढ़ ने छोड़ यार, इस अंदर ब्याह कर ले। ये बहुत बढ़िया है बेटी जम्मा है।" तो उसने तलाक दिया। हाँ, तलाक दे दे तू उसने। तो बेबे धीरे धीरे, वा बेबे 10 दिन रही, 5 दिन रही, फिर महीना रहण लाग गई। न्यू धीरे धीरे उससे कट करण लाग गई। तो बेबे उसने भी न्यू बोली, "मैं तो ब्याह करूंगी, इसे गैल करूंगी।" तो बेबे फिर वो न्यू बोल्या, "नी, मैं गाम में जाऊंगा।" उस सासू का फड़का हो गया, "तू न्यू कर बेटी, इबे ब्याह कर ले, कदे जाके आवे कोनी फेर, अर ब्याह कर लेगा तो तू बल्ला चली जाएगी फेर, इसका फेर तो ना ही सरेगा। हाँ। तो बेबे उन्ने करा के वो तलाक ओड़े ते फटाफट, बेबे उस गल्ला ब्याह कर लिया उसने। छोरा मान गया। छोरा मान गया, राजी। उसका सब क्या है कि ठाट हो तो आर्या घर तक पिट्योड़ा। कंपनी सब। हाँ, अर बेबे सारा सौदा जमा बढ़िया, वो तो बाप ने काढ राख्या नी मार मार के ने। तो बेबे माँ बाप बेशक काढ दो, माँ तो बेचारी रोंदी है। पेट की आग कितनी कसूती हुआ है। बिल्कुल। तो बेबे वो लेके वो बहू ने फिर ब्याह भी हो लिया, सारे काम हो लिए। नु बोल्या, "माँ जी, मैं इब जा आया हूँ।" नु बोल्या, "हाँ, इब जा बेटा, तू इसने ले जा।" तो बेबे वो तो गया, आच्छी बेबे गाड़ी में बैठ के न खूब धोरे बहू बैठी। अर बेबे ले गया घरां तो सारे चौड़े हो गए। जब माँ भी राजी हो गई, बाबू भी राजी, इसा नालायक बेटा था। इसे गाड़ी में क्यूकर आया? ये तो बहुत, हाँ, बहू भी लिया, इतना नालायक था ये तो। आए भी कई साल में इतने माँ दे बेचारी रो रो के आँख फोड़ ली। फोड़ ली बेबे। माँ की तो पेट की आग कसूती होवे है। तो बेबे और रुके दो चार दिन, माँ मैं रहूंगा दो ही तीन दिन बस। अर मन्ने तो माँ इसी माँ मिलगी, नू ला ले जो माँ तेरे ते भी फालतू मिलगी मन्ने तो। अर जो माँ इतना प्यार देवे है माँ, अर ये मेरा तो ब्याह भी हो गया, अर उड़े फैक्ट्री है, अर उड़े सब कुछ है मेरा तो। अर तो भी चाल दे, हाँ, तो भी चाल दे तो फिर मैं तन्ने भी ले चालूंगा, बाबू तो लेके कोन जाऊंगे। बाबू ने तो मैं बाहर फेंक दिया था। हाँ, अर ले माँ, ले मेरे बाबू ने करया नहीं, अच्छा ही करया। मैं काढ दिया तो आज कामयाब हो गया। ना काढ, अर तो मैं के बेरा आड़े उसते भी नालायक हो जाऊँ। ना, सही कहा। हाँ, अर माँ कर दिया मेरे बाबू ने, ठीक ए करया जो करया। अर बेबे रह के वो तो दो चार दिन अर फिर चले गए। तो वो तो बेबे खूब तो बुढ़िया की सेवा करे, खूब बे सेवा करी बेबे उसने तो जमा नू हाथां पर राखी। अर बेबे वो बुढ़िया के तो अपना बेटा जमा ए भूल गई, फिर जमा ए याद कोनी आया। तो न्यू कहा करे जगवंती, पेट तो होयोड़ा नी बेटा हुंदा, बेटा और भी साए बन जे कोई। बन जा बेबे। है नी? नू नी बेरा कद भगवान किसके म्हारे के घड़ राख्या, किस तै कनेक्शन कर दे, किस तै कट कर दे। तो बेबे उसका सूता ही नी, सबका यो बेबे। अर नू दुख नी मानना चाहिए माँ बाप का। देख माँ बाप धमकावें तो अच्छे खातर धमकावें। इसा घर भी नी छोड़ना चाहिए बेबे। ना बेबे, हैं? ना तन्ने कोई के सुसरा कुछ करण लाग जाए। हाँ, कुछ करण लाग जाए, आऊ तो बाप क्या करे बेटा, तो उसने प्यार तै समझाओगा, प्यार तै नहीं ना छोड़ समझाओगा। अरे बाप के करे फिर, समझाना तो पड़े है, कड़क आओ खाण में, स्याणे बालक हो जाए। बेबे वो तो इसा कामयाब हो गया, अर बेबे जमा मौज होगी, फिर तो अच्छा ब्याह हो गया। ताऊ की साइकिल बेच के मालामाल हो गया। हाँ, फिर मेरा ताऊ देख मन्ने फिर वो कहण लगेगा, मार तो साइकिल लेके कड़े भाज जाता। बोला, भाड़ा लिया था और के करूँ, भाड़ा भी कोन था मेरे दौर पे। वो भी राह में रह गया, वो तो फिर जाके न किते राह में तार दिया। अर फिर गया मैं तो ढूंढता ढूंढता काम ढूंढण खातर। मन्ने तो एक मेरी माँ बरगी मिल गई आगे, मैं तो तेरी साइकिल ने मेरी जिंदगी बना दी। नो आया, तो आया, खूब बढ़िया ड्रेस दुआ ल्याई। अर उसने तो इसा छाती के लाके रख्या, मेरे तो कुछ याद ए कोनी आया। मैं तो भूल गया सब क्या है। बाप ने छोड़ री, ताऊ ने साइकिल वाला ने बैठा ले। राम राम बेबे सारी बाहणां ने।